ರಾಧೆ ಕೃಷ್ಣ. ಓಂ ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಶ್ರೀಮನ್ನಾರಾಯಣೀಯಂ ದಶಕಂ ನಂಬರ್ 17 ಶ್ರೀ ದುರ್ವಚರಿತಂ. उत्तानपादनृपतेर्मनुनन्दनस्य जाया बभूव सुरुचिर्निधरामभीष्टा अन्यासु नीतिरिति भर्तुरणादृता सा त्वामेव नित्यमगतशरणं गदाभूत् अंके पितुः सुरुचिपुत्रकमुत्तमं तं दृष्ट्वा ध्रुवः किल सुनीतिसुधोतिरोक्ष्यन् आचिक्षिपे किल शिशुः सुधरां सुरुच्या दुस्सन्त्यजा खलु भवद्विमुखैरसूया त्वन्मोहिते पितरि पश्यति धारवश्ये दूरं तुरुक्तिनिगतः स गतो निजाम्भां सापि स्वकर्मगतिसन्तरणाय पुंसां त्वत्पादमेव शरणं शिशवे शशंस आकर्ण्यसोऽपि भवतर्चननिश्चितात्मा माणिनिरेत्य नगरात् किल पञ्चवर्षः सन्दृष्टनारदनिवेदितमन्त्रमार्गः त्वामाररात तपसा मधुकाननान्ते धाते विषन्नहृदये नगरीं गतेन श्रीनारदेन परिसान्त्वितचित्तवृत्तौ बालस्त्वतर्पितमनाः क्रमवर्तितेन निन्ये कठोरतपसा किल पञ्चमासान् तावत् तपोबलनिरुच्छ्वसिते दिगन्ते देवार्तितस्त्वमुदयत् करुणार्द्रचेताः त्वद्रूपचित्रसनिलीनमतेः पुरस्तात् आविर्बभूवित विपो गरुडाधिरूढः त्वद्दर्शनप्रमदभारतरङ्गितं तं दृग्भ्यां निमग्नमिव रूपरसायने ते तुष्टूषमाणमवगम्य कपोलदेशे संस्पृष्टवानसिदरेण तदातरेण तावद्विभोतविमलं प्रणुवन्तमेनम् आभाषतास्त्वमवगम्य तदीयभावं राज्यं चिरं समनुभूय भजस्व भूयः सर्वोत्तरं ध्रुवपदं विनिवृत्तिहीनम् इद्यूचिषि त्वयि गते नृपनन्दनोऽसौ आनन्दिता किल जनो नगरीमुपेतः रेमे चिरं भवदनुग्रहपूर्णकामः ताते गते च वनमादृतराज्यभारः यक्षेन देवनिहते पुनरुद्धमेऽस्मिन् यक्षैः स युद्धनिरतो विरतो मनोक्त्या शान्त्या प्रसन्नहृदया धनधातुपेतात् त्वद्भक्तिमेव सुदृढामवृणोन्महात्मा अन्ते भवत्पुरुषनीतविमानयातो मात्रा समं ध्रुवपदे मुदितोऽयमास्ते एवं स्वपृत्य जनपालनलोलतीस्त्वं वातालयाधिपनिरुन्धि स्म मामयौघान्. श्रीहरये नमः. श्रीहरये नमः. श्रीहरये नमः. सर्वत्र गोविन्दनाम संकीर्तनं गोविन्द गोविन्द. राधे कृष्ण.